श्रीपूर्णबोधगुरुतीर्थभयोक्तिभारा कामारिमाट्रविषमाट्रशिरस्पृशन्ति पूर्वोत्तरामिततरङ्गसरत्सु हंसा देवाळिसेवितपराङ्कृपयोजलग्ना जीवेशभेदगुणपूर्ति जगत्सु सत्त्व नीशोच्चभावमुहनक्रगणैः समेता दुर्वात्यजापतिगिलैर्गुरुराघवेन्द्र वाग्देवता सरितं विमलीकरोतु श्रीराघवेन्द्र सकलप्रदाता स्वपादकञ्चत्वयभक्तमत्प्य अकात्रिसम्पेतनतृष्टिवज्रः क्षमासुरेन्द्रो सवतु मां सतायं श्रीराघवेन्द्रो हरिपादकञ्च निषेवणालब्धसमस्तसम्पत् देवस्वभावो दिविचतुर्मोऽयं मिष्टप्रदो मे सततं स भूयात् भव्यस्वरूपो भवदुःखदूल शङ्काग्निकर्यग सुखधैर्यशाली समस्तदुष्टग्रहनिग्रहेशो तुरत्यैर्पप्लव सिन्धुसेतुः निरस्तदोषो निरवत्यवेशः प्रत्यर्तिमोहत्वनिदानभाष विद्वत्परिज्ञेयमहाविशेषो वाग्वैखरीनिर्जितभव्यशेष सन्तानसम्पत्परिशुद्धभक्ति विज्ञानवाग्देहसुपाढवादीन् तत्त्वा शरीरोत्तसमस्तदोषान् हत्वा सनोव्यात् गुरुराघवेन्द्र यत्पादोदग सञ्जय सुरनदीमुख्याबकाशातिता असङ्ख्यानुत्तम पुण्यसङ्गविलसत् प्रख्यातपुण्यावह दुष्टाभत्रयनाशनो पुविमहावन्त्या सुपुत्रप्रदो व्यङ्गस्वङ्गसंवृत्तितो ग्रहमगा पापापहस्तं श्रये यत्पादकञ्चरजसा परिभूषिताङ्का यत्पादपद्ममधुपायितमानसाये यत्पादपद्मपरिकीर्तनजीर्णवास तत्दर्शनं दुरितघाननदावभूतं सर्वतन्त्रस्वतन्त्रोऽसौ श्रीमद्वमदवर्धन विजयेन्द्रकराब्जोतः सुधीन्द्रवरपुत्रकः श्रीराघवेन्द्रो यदिराट् गुरुर्मे स्याद्भयापहः ज्ञानभक्तिसुपुत्रायोर्यस्य श्रीपुण्यवर्धन प्रतिवाति जयस्वान्त भेदसिंहातरो गुरु सर्वविद्याप्रवीणोऽन्यो राघवेन्द्रा न विद्यते अपरोक्षीकृत श्रीसग समुपेक्षित पावज अपेक्षितप्रदातान्यो राघवेन्द्रा न विद्यते दयादाक्षिण्यवैराग्य वाक्पाडवमुखाङ्गित स्याभानुग्रहशक्तोऽन्यो राघवेन्द्रा न विद्यते अज्ञानविस्मृतिभ्रान्तिसंशयाभस्मृतिक्षया तन्त्राकम्बसकौण्टयमुखाये सेन्द्रियोद्भवा दोषास्तेना समायान्ति राघवेन्द्रप्रसादतः ॐ श्रीराघवेन्द्राय नमः इत्यष्टाश्रुतमन्त्रत जपिदात्पाविदान् नित्यम् इष्टार्थास्युर्न संशयः हन्तुनक्कायजान् दोषानात्मात्मीयसमुद्भवान् सर्वान् विभुमत्तां स तदादु गुरुरात्मवित् इति कालत्रये नित्यं प्रार्थनाम्यकरोति सः इहामुत्राप्त सर्वेष्टोः मोदते नात्र संशयः अकम्यमहिमा लोके राघवेन्द्रो महायसा श्रीमद्वमददुक्ताप्ति सन्द्रोभत सदा नग सर्वयात्रा बलावाप्ति यथाशक्तिप्रदक्षिणं करोमि तव सिद्धस्य बृन्दावनकदं चलं शिरसा धारयां यत्य सर्वतीर्थबलाप्तये सर्वाभीष्टार्थसिद्ध्यर्थं नमस्कारं करोम्यहं तव संकीर्तनं वेदशास्त्रार्थज्ञानसिद्धये संसारे अक्षयसागरे प्रकृतितोषकादे सदा दुस्तरे सर्वावत्य जलग्रहे अनुपमय कामादिभङ्गाकुले नानाविप्रमदुप्रमे अमितभयस्तोमातिबेनोत्कटे दुःखोत्कृष्टविशेषसमुद्रकुरो मामग्नरूपं सदा
श्रीराघवेन्द्रगुरुस्तोत्रं यः पठेत् भक्तिपूर्वकं तस्य कुष्ठादिरोहाणां निवृत्तिस्त्रया भवेत्। अन्तोऽभिदिव्यदृष्टिः स्यात् एडमोहोऽपि वाक्पतिः पूर्णायुः पूर्णसम्पत्तिः स्तोत्रस्यास्य जपात् भवेत्। यः पिबेत् जलमेतेन स्तोत्रेणैवाभिमन्त्रितं तस्य कुशिकदा दोषाः सर्वे नश्यन्ति तत्क्षणात्। यद्बृन्दावनमासाद्य पङ्ककञ्जोऽभिवादन स्तोत्रेणानेन यः कुर्यात् प्रदक्षिणनमस्कृति सजङ्कालो भवेदेव गुरुराजप्रसादतः। सोमसूर्यो पराकेशः पुष्यार्कार्तिसमागमे योऽनुत्तममिदं स्तोत्रम् अष्टोत्तरशतं जपेत् भूतप्रेतपिशाचादिपीडा तस्य न जायते। एतत्स्तोत्रं समुच्चार्य कुरोर्बृन्दावनान्तिके दीपसंयोजनात् ज्ञानं पुत्रलाभो भवेत् ध्रुवं। परवादिजयो दिव्यज्ञानभक्त्यादिवर्धनं सर्वाभीष्टप्रवृत्तिः स्यान्नात्र कार्याविचारणा। राजसोरमहाव्याघ्रसर्पनक्रातिपीडनं न जायते स्तोत्रस्य प्रभावान्नात्र संशयः। यो भक्त्या गुरुराघवेन्द्रशरणत्वं स्मरन् यः पठेत् स्तोत्रं दिव्यमिदं सदा न हि भवेत् तस्यासुखं किञ्चन। किं त्विष्टार्थसंवृत्तिरेव कमलानादप्रसादोदयात् कीर्तिर्दिग्विदिता विभूतिरतुला साक्षी हयास्योत्रिः इति श्रीराघवेन्द्रार्य गुरुराजप्रसादतः कृतं स्तोत्रमिदं पुण्यं श्रीमद्भिर्हयपणार्पितै पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे दुर्वादित्वान्तरवये वैष्णवेन्दीवरेन्तवे श्रीराघवेन्द्रगुरवे नमो अत्यन्तदयाळुवे। आपादमौलिपर्यन्तं करुणामाकृति स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति समनोरथः इति श्रीगुरुराघवेन्द्रस्तोत्रं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु। हरिः ओम्। जय जय शङ्कर हर हर शङ्कर जय जय शङ्कर हर हर शङ्कर जय जय शङ्कर हर हर शङ्कर काञ्चि शङ्कर कामकोटि शङ्कर जय जय शङ्कर हर हर शङ्कर जय जय शङ्कर पालय माम्।